अरे काहे भौजी, आजकल खूब छोला चाउमीन खात हूँ, तौने पे कहेलू कि कमजोरी हो गईल बा। छोला नहीं खाऊंगी तो क्या खाऊंगी बाबू, हमारे मुंबई में यही सब खाया जाता है। एकदम शहरी के शहरी रह गईलू भौजी। हमारे यूपी बिहार में एक ऐसा चीज मिलेला, खाइबू तो एकदम हरिया जाइबू। क्या मिलता है बताओ? खालू ये भौजी तू चाउमीन या छोला, यही से तबीयत खराब तोहर होला। खालू ये भौजी तू चाउमीन या छोला, यही से तबीयत खराब तोहर होला। खाला सरसों के साग गदरा जैबू हो, गदरा जैबू हो, बिना क्रीम पाउडर के गोरा जैबू हो। बिना क्रीम पाउडर के गोरा जैबू हो, बिना क्रीम पाउडर के गोरा जैबू हो। सरसोई के जैसे हरिया जैबू हो, हरिया जैबू हो, बिना क्रीम पाउडर के गोरा जैबू हो। बिना क्रीम पाउडर के गोरा जैबू हो, बिना क्रीम पाउडर के गोरा जैबू हो। ओ तोहर बिरयानी ना एकरा के पाई, ओ फेल कर भौजी दूध या मलाई। तोहर बिरयानी ना एकरा के पाई, फेल कर भौजी दूध या मलाई। तो 4 दिनवा में तू निखरा जैबू हो, निखरा जैबू हो, बिना क्रीम पाउडर के गोरा जैबू हो। बिना क्रीम पाउडर के गोरा जैबू हो, बिना क्रीम पाउडर के गोरा जैबू हो। वाह भैया, ओ ऐसन स्वाद नाही बहरा में पैबू। मोटी मोटी रोटिया के साथे ज खैबू। ऐसा स्वाद नाही बहरा में पैबू, मोटी मोटी रोटिया के साथे जे खैबू। पिज्जा बर्गर के भौजी भूला जैबू हो, भूला जैबू हो, बिना क्रीम पाउडर के गोरा जैबू हो। बिना क्रीम पाउडर के गोरा जैबू हो, बिना क्रीम पाउडर के गोरा जैबू हो। ए भौजी सुना,